آج ہم موجود ہیں حیدرآباد کے ایک بچت بازار میں. یہاں کی مارکیٹ میں پرانے گرم کپڑے اور دیگر سامان فروخت کیا جاتا ہے. آئیے جانتے ہیں یہاں کے بارے میں اور خریداری سے متعلق خواتین و حضرات کے تاثرات. السلام علیکم. وعلیکم السلام. اس مارکیٹ میں جناب یہ شوز کے ساتھ ساتھ گرم کپڑوں کی دکان میں موجود ہیں اور یہاں گرم کپڑے وافر مقدار میں نظر آ رہے ہیں. جی جی. تو آپ یہاں کیا خریداری کرنے آئے ہیں؟ ہم یہاں بچوں کو لے کے کچھ کیپس وغیرہ یا گرم پاجامے ان کی خریداری کرنے آئے ہیں. آپ سمجھتے ہیں کہ یہاں کی جو قیمتیں ہیں وہ عام شاپنگ مالز کی قیمتوں کے مقابلے میں کم ہیں؟ جی جی بہت کم ہے. ایک چیز یہاں فرض کریں اگر 200 کی ہے تو آپ نیو لیں گے تو وہ 800-1000 سے کم کی نہیں ہے. تو یہاں کم قیمت میں چیزیں مل جاتی ہیں؟ جی جی بالکل مل جاتی ہیں. اچھا نسبت بازار کے. یہ بتائیے کرونا کی لہر کے ساتھ ساتھ مہنگائی کی لہر بھی آئی ہوئی ہے. بالکل. تو اس حوالے سے کس طرح آپ اپنا بجٹ مینیج کرتے ہیں؟ بس میں بجٹ مینیج کرنا پڑتا ہے. کچھ تھوڑی بہت بچت کر کے اس موسم میں بھی بچنے کے لیے کچھ نہ کچھ یعنی بچت کر کے لینا پڑتا ہے. ہیلو السلام علیکم. وعلیکم السلام. آج کل بازاروں میں اشیاء بہت مہنگے داموں فروخت ہو رہی ہیں. اس حوالے سے مہنگائی کے بارے میں کیا تاثرات رکھتے ہیں آپ؟ جناب مہنگائی میں غریب آدمی پس چکا ہے, بہت بری طریقے سے پس چکا ہے. اس غریب آدمی اس میں جو غریب طبقے کے جو 300 روپے دھاڑی دار آدمی ہے وہ اس وقت کھا پی نہیں سکتا. خریدے گا تو بہت دور کی بات ہے, خریدنا تو وہ بھول ہی گیا ہے. وہ اب اپنے بچوں کو کس طریقے سے ایک وقت کی روٹی کھلا رہا تھا نا, وہ بھی مشکل سے ہو رہی ہے اب اس کی, کیونکہ کاروبار ہے نہیں. ٹھیک ہے, مہنگائی بے انتہا بڑھ گئی ہے, حد سے زیادہ لوگ پریشان ہو رہے ہیں. آخر میں آ کے اب وہ چوری چکاری پھر شروع ہو گئی ہے. اب اس میں کچھ بچا تو ہے نہیں. اچھا, عام آدمی کی اوسط آمدنی وہی ہے جو پہلے تھی یا اس میں کچھ اضافہ ہوا ہے؟ جناب اضافہ ہوا ہے صرف گورنمنٹ افراد کو, جو گورنمنٹ ڈیوٹیز جو کر رہے ہیں ان لوگوں کو فائدہ ہوا ہے. اس کے علاوہ کسی کو نہیں ہوا. جو وہ لوگ پہلے کما رہے تھے دیہڑیاں, ابھی بھی دیہڑی دار آدمی 300 روپے 400 روپے 500 روپے دیہڑی پہ کام کر رہا ہے. عام آدمی اور نیچے آ گیا. عام آدمی اور نیچے آ گیا ہے. عمران خان کی مہربانی ہے, جب تک جائے گا نہیں کسی کی جان نہیں چھوٹنے والی. اچھا, عام شاپنگ مالز کے مقابلے میں کیا آپ سمجھتے ہیں کہ یہاں جو شوز اور پرانے کپڑے اور سامان ہیں یہ نہایت کم قیمتوں میں یا ان کے بھی ریٹ مہنگے ہیں؟ ان کے ریٹ بھی وہی ہیں, سیم ریٹ ہیں. جو آپ دکان پہ جا کے لے رہے ہیں وہ 50 روپے آپ سے زیادہ لے رہے ہیں, یہ صرف 50 روپے کم لے رہے ہیں. ریٹ تقریباً سیم ہے, کوئی فرق نہیں مل رہا ہے. کیونکہ ابھی بھی میں شوز لے کے آیا ہوں, وہ میرے کو 500 روپے شوز کے بتا رہے ہیں, اور میں دکان سے جا کے لیتا ہوں تو وہ مجھے 600-700 روپے بتاتے ہیں. جبکہ لنڈا میں اور اس میں فرق تھا, اب بہت ایکول ہو گیا کیونکہ مہنگائی ہو گئی, پیٹرول پہ ریٹ بڑھے میں. جو کنوینس سے جو سامان آ رہا ہے ہمارے پہ ایکسپورٹ ہو رہا ہے وہ بہت زیادہ کاسٹلی پڑ گیا اب ہمیں. آپ یہ سمجھتے ہیں کہ عام آدمی کی مشکلات میں خاصا اضافہ ہوا ہے؟ بے انتہا اضافہ ہو چکا ہے. بہت پریشان ہو گیا غریب آدمی. اور جو گورنمنٹ آفیسر سے جتنی بھی گورنمنٹ ڈیوٹیز کرنے والے ہیں ان کی 25% سیلری انہوں نے انکریز بڑھائی ہے. اب ظاہر سی بات ہے ان کو فائدہ ہو رہا ہے تو وہ بیچارہ کیا کرے گا. وہاں پہ جو دیہڑی دار آدمی ہے وہ تو اتنی بھی کام کر رہا ہے ابھی بھی. ان کی سیلریوں کا کیا ہو رہا ہے ان سے تو کوئی پوچھنے والا بھی نہیں ہے, ان سے کون پوچھے گا. ناظرین, ہم اس وقت موجود ہیں ایک شاپ کیپر کے پاس, جانتے ہیں ان سے قیمتوں کے بارے میں تاثرات. السلام علیکم. وعلیکم السلام. آپ یہ سمجھتے ہیں کہ عام شاپنگ مالز اور بازاروں کی قیمتوں کے مقابلے میں یہاں قیمتیں کم ہیں یا وہی قیمتیں ہیں؟ یہاں پہ قیمتیں تھوڑی سی کم ہے, نئے کے مقابلے میں تھوڑی سی کم ہے ادھر قیمتیں. کیا زیادہ فرق ہے کپڑوں میں اور جوتوں میں؟ خاص طور پہ یہاں خواتین جو ہے بچوں کے لیے خریداری کرنے آتی ہیں تو کیا ان کو کوئی رعایت ملتی ہے قیمتوں کے اندر؟ رعایتیں پہلے ملتی تھی, ابھی جب سے گورنمنٹ آئی ہے رعایتیں نہیں ملتی ابھی. اچھا, کیا یہاں برانڈڈ کپڑے ہوتے ہیں یا لوکل کپڑے ہوتے ہیں؟ یہاں پہ برانڈڈ کپڑے ہوتے ہیں سب کچھ. السلام علیکم خان صاحب. وعلیکم السلام. کیا حال ہے سر جی؟ آج کل مہنگائی کے تناظر میں کیا آپ سمجھتے ہیں کاروبار بہتر جا رہا ہے یا اس میں کوئی کمی بیشی ہوئی ہے کاروبار میں؟ نہیں, کمی پیشی تو بہت زیادہ ہوا, آدھا سے بھی زیادہ کمی پیشی ہوا. پچھلا سال پہلے جو کام چل رہا تھا نہ ابھی اس طرح کا کام چل رہا ہے. پہلے جس ریٹ پہ ہم لوگ کو کوئی چیز ملتا تھا ابھی آدھا سے اگر زیادہ نہیں ہوا تو کم بھی نہیں. اچھا, خریداروں کو یہ شکایت ہے کہ یہاں اب قیمتیں وہی ہیں جو عام بازار میں قیمتیں ہیں, تو کیا آپ سمجھتے ہیں کہ وہی قیمتیں جو بازار میں لی جا رہی ہیں؟ نہیں, قیمت میں تو بہت فرق ہے. اس اور اس میں کم سے کم آدھا سے زیادہ فرق ہو. جو بازاروں میں جو چیز ملتا ہے اس اور یہاں کا کم سے کم آدھا سے زیادہ فرق ہوگا. اب ایسا چیز ہم 300 400 200 100 150 50
यहाँ ब्रांडेड कपड़े होते हैं या लोकल कपड़े होते हैं? ज़्यादातर यानी 100% ब्रांडेड होता है। ब्रांडेड हाँ, कोई ना कोई नया लेकर आता है, बाकी सारा बाहर से आता है, शेरशाह से आता है। तो इस वक्त कारोबार की पोजीशन डाउन है। बिल्कुल डाउन है, आधा से भी ज़्यादा डाउन। सर्दी के हवाले से जैसे पहले कपड़ों की फ़रोख्त होती थी, क्या वो अब वैसी ही है या उसमें कमी आई है? नहीं, कमी तो बहुत है। जब से कोरोना है फिर काम का मज़ा आया नहीं, साल के साल नहीं, काम और ख़राब होता हुआ। शॉपकीपर से बात करते हैं जिनकी यहाँ पुराने शूज़ की दुकान है। खान साहब, यहाँ ख़रीदारी का रुझान ज़्यादा है या कम हुआ है? नहीं, ज़्यादा है, कुछ सही है, बेहतर चल रहा है, अल्लाह का शुक्र। बेहतर चल रहा है। हाँ, बेहतर चल रहा है। तो यहाँ कीमतों में क्या फ़र्क है? बाहर की बाज़ार की कीमतों में और यहाँ इस बाज़ार की कीमतों में फ़र्क है या सेम प्राइसेस हैं? नहीं, फ़र्क तो ये है कि उधर 3000 का मिल रहा है, यहाँ पर 1000 रुपये का मिल जाएगा, ये फ़र्क है। बाहर ये शूज़ 3000 का है, 3000 3,500 रुपये का मिल जाएगा, यहाँ पर 1000 रुपये का मिल जाएगा, यहाँ 1000 रुपये का है। 1000 रुपये का मिल जाएगा। नाज़रीन, इनका कहना है कि जो शूज़ बाज़ार में 3000 का दस्तयाब है वो यहाँ 1000 का मिलता है। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आप यहाँ क्या ख़रीदने के लिए आए हैं? सर, ये बच्चों के लिए कोई गरम जुराब वगैरह या स्वेटर ये लेने आए हैं, लेकिन महंगाई बहुत है। जो चीज़ पहले 50 में लेते थे वो 200 तक है, और है भी ये लुंडे का माल। फिर भी ये लोगों की तो यही अप्रोच है, बड़े दुकानों पे जाओ तो वहीं तो ख़रीद नहीं कर पा लेते, क्योंकि ये महंगाई ने क्या छोड़ा है इस मुल्क में। ये बस जो है गरीब यहाँ से ही आके अपना गुजारा करते हैं कम से कम। हालांकि ये कोविड-19 के बाद ऐसा समझो कि ऐसी चीज़ों में हाथ भी लगाना जो है वो अच्छी बात नहीं है, लेकिन ये मजबूरी है। हर कोई इस यहाँ आता है, ये देखो कितना रश है, ये सब लोग यहाँ अफोर्ड करते हैं। महंगाई तो है, वो जो कहते हैं उनको भी ये महंगा माल पड़ रहा है। वो कहते हैं कि पहले सस्ता मिल रहा था, अब हमें भी महंगा मिल रहा है, तो वो महंगा के उनको मिल रहा है तो यहाँ भी महंगा बेच रहे हैं। फिर भी गरीब की जो अप्रोच में यही है और कुछ नहीं है। अच्छा सर, मौजूदा महंगाई की लहर में आप किस तरह अपने माहाना घरेलू बजट को मैनेज करते हैं? वो यही है कि तभी तो ये लुंडे का रुख किया है और क्या है, वरना यहाँ कोई आने कोई जो भी सफ़ेद पोश कपड़े वाला पहनने वाला होगा या अपने घर को चलाने वाला हो, ये यहाँ पहले तो आने की कोशिश नहीं करेगा। वही आएगा जिसका पुरावा नहीं होता है और घर का खर्चा नहीं चलता। फिर सर्दियों का या ऐसी चीज़ों से बचने के लिए कुछ तो बच्चों को लेके देना है, तो ये वो रुख यहाँ करता है। बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम जनाब। वालेकुम सलाम। आप यहाँ इस मार्केट में क्या ख़रीदारी करने आए हैं? हम बच्चों के बूट लेने आए हैं। तो बाज़ार में जो शूज़ मिल रहे हैं उनमें और यहाँ की कीमतों में फ़र्क है या ज़्यादा है कीमतें? अभी तो ये कीमतें आसमान पे पहुंच गए हैं, ज़्यादा कीमतें हैं। ज़्यादा कीमतें हैं। अब हम मौजूद हैं एक और साहब के पास जो यहाँ ख़रीदारी के लिए आए हैं। अस्सलाम वालेकुम जनाब। वालेकुम सलाम। नजीब आफ्ताब नाम है मेरा। नजीब साहब, क्या ख़रीदने के लिए आए हैं आप यहाँ? ये बच्चों के मबलूसात वो जो इस्तेमाल शुदा होते हैं वो हम लोग यहाँ से ख़रीदते हैं। तो बच्चों के इस्तेमाल शुदा मलबूसात, कपड़े और सामान क्या आप समझते हैं यहाँ कम कीमतों में दस्तयाब है या वही कीमतें जो आम शॉपिंग मॉल्स में हैं? मुनासिब रेट पे मिल जाते हैं, जो हस्बे ज़रूरत होता है, जो हमारे रेंज में होता है उसके अंदर हमें मिल जाते हैं वो। अच्छा, रेंज के हवाले से महंगाई के बारे में क्या कहना चाहेंगे? क्या महंगाई से बहुत ज़्यादा परेशानियां लाहक हुई हैं? महंगाई क्या, तनख्वाह भी तो बढ़ी हैं पूरी दुनिया में भी। सरकारी मुलाजमीन के तनख्वाहों में इजाफा हुआ है, आम आदमी किस तरह से अफोर्ड करता है? प्राइवेट जॉब करता हूँ 30 साल से। तो आप बआसानी अफोर्ड करते हैं? हाँ, अल्लाह का शुक्र है, हमारा नाशुक्रापन है जिसे हम खुआर हो रहे हैं। तो आम आदमी को शुक्रगुजारी के जज्बे के साथ अपने बजट को मैनेज करना चाहिए। ना कि नाजायज़ इधर उधर उल्टे सीधे कामों में पैसा इस्तेमाल करते हैं कि फिर तंगी हो रही है। तंगी नहीं है कोई भी। जब पेट्रोल तो कतर में भी बढ़ रहा है, जहाँ पैदा हो रहा है पेट्रोल, पाकिस्तान में थोड़ी हर जगह बढ़ रहा है पेट्रोल। अब कम हुआ है तो पाकिस्तान में भी कम हुआ है। मौसम सरमा का आगाज़ होते ही हर एक चीज़ बदल सी जाती है। ख़ज़ां की सर्द हवाएं अपने साथ मामलात ज़िंदगी को तब्दील कर देती हैं। इस मरतबा सर्दी की ठंडी लहर के साथ साथ महंगाई की लहर भी अपने उरूज पर है। हर आम शख्स को महंगाई की शिद्दत का सामना है। ज़िंदगी के रोज़मर्रा मसाइल सर्दियों में और भी दुश्वार हो जाते हैं। ठंडे मौसम में हमें गर्म कपड़ों और जूतों की ज़रूरत पेश आती है। यही वजह है कि हर शख्स ऐसी मार्केट्स का रुख करता है जहां गर्म कपड़े और जूते उन्हें मुनासिब कीमत में मिल सकें, मगर मार्केट्स में कपड़ों और जूतों की प्राइसेस इंतहाई महंगी होती है। यही वजह है कि ख़वातीन परेशानी के आलम में बाज़ार में ऐसी मार्केट्स का रुख करती हैं जहां मुनासिब कीमत में उन्हें बच्चों के जूते मिल सकें।
गर्म कपड़े भी इस लिहाज से अहमियत के हामिल हैं क्योंकि गर्म कपड़ों की कीमतें नहायत ज़्यादा होती हैं। ऐसी मार्केट्स जहां ब्रांडेड कपड़े मुनासिब कीमतों में मिल जाते हैं तो लोगों की कसीर तादाद वहां दिलचस्पी लेती नज़र आती है। आम लोगों का ये भी कहना है कि ऐसी मार्केट्स में ब्रांडेड कपड़े और जूते दीगर सामान मुनासिब कीमत में यहाँ मिल जाता है। आम शख्स को महंगाई की शिद्दत का सामना है, घरेलू अखराजात में खासा इजाफा हुआ है। ऐसे में इस तरह के बचत बाज़ार आम आदमी के लिए खासे मददगार साबित होते हैं। इजाज़त चाहता हूँ अपने साथी कैमरामैन आरिफ कुरैशी और अब्दुल रहमान के साथ वीनस टीवी हैदराबाद।